वो पंखा के चक्कर में ओस नहीं सोवय, नहीं सोही त बीमार पड़ जाही, बीमार नहीं पड़ही, कहूँ मर मुरा गे त इंजाम मोर ऊपर लाही, मोला फांसी दे जाए। रीति रिवाज कोन बनाए हवय? मोला बर्बाद करे बर बनाए हे लगथे ये सब चीज ला, हैं? ये लुंगी के चक्कर में मैं बर्बाद हो जाऊँ भाई। मोला लगथे मोर खेत बेचे ल पड़ जाए, मोर डोरिया बेचे ल पड़ जाए, हैं? मोला लगथे ये पूनम दिल्ली घलो कमाए खाए ल चल जाही लगथे मोला ये लुंगी के चक्कर में। अब आप मन कहिए, "अरे भाई, तो लुंगी से अतेक चिढ़ काबर हो गए, हैं? लुंगी हे तो हमर छत्तीसगढ़ के आन मान शान वेशभूषा हे, अउ तैं लुंगी ऊपर बकरचोदी करत हस।" भाई, मैं बकरचोदी नहीं करत हूँ, लुंगी के चक्कर में मैं बर्बाद हो जाऊँ भाई, माँ कसम नहीं बाछू लगत हवय। काबर कहत भाई, मोला लुंगी से चिढ़ नहीं है। अरे, ये धरती में ऐसे ऐसे आत्मा, ऐसे ऐसे प्राणी हवय, जेन मन लुंगी ल पहिन के मोला बर्बाद करे बर तुले हे भाई। सच में कहत हूँ, ईमान से भाई, हैं, लुंगी से मोला चिढ़ नहीं है ना, हैं, ये धरती में ऐसे प्राणी हवय। तो संगवारी हो, चलाओ, ये लुंगी के ऊपर विस्तार से बात करबो, है ना। तो संगवारी हो, बात ये हवय कि मैं हा अपन जीवन यापन करे बर आदमी ला कुछ ना कुछ काम धंधा करे ल पड़थे। वइसने महूँ अपन जीवन यापन, अपन डौकी लेके चलाए बर ये बिलासपुर म जिए खाए बर आए हवं। तो जिए खाए बर आए हवं तो संगवारी हो, कुछ मैं काम धंधा सोचे कि काम करे जाए, तो मैं अपन दुकान डाल दिए हूँ छोटे से एसबीटी कॉलेज मंगला चौक, सॉरी, कुडूडन म छोटे से डाल पारे हूँ संगवारी हो। जइसे दुकान डाले, यहाँ पर हमन टीवी, पंखा, cooler, induction, home theatre repairing किया जाता है, है ना, यहाँ बनाया जाता है, मतलब बनाथन संगवारी हो। ठीक है, अच्छा बात है। अब भाई खोले हन तो बनाबोच, बनाबोच। अब बनाबे तहाँ साले ला को मान ले पंखा बनात, कोनो ग्राहक पंखा लेके आइस, पंखा ल बना दिए, हो गए ओके। अब मान ले ओमा आइस 150 रुपया खर्चा, 150 रुपया खर्चा आइस, ओला बना दे। बनाए के बाद तहाँ बन गया भैया, हाँ। अब आदमी ओला लेगे ला है, अउ लेगी तहाँ का कही, "अरे यार, मैं लुंगी पहिन के आए हूँ यार, पैसा ला तो घरे में भुला गए, ले ना, एला लगा का के पैंट उंट पहिन के आके देवत हूँ।" अब वो लुंगी के चक्कर में तो पैसा लाइच नहीं, ले गए। काबर पैंट पहिनती त तो धरे हो रहिती जेब खोलाइत में। अब वो लुंगी है तो कामा धरे बेचारा, सही बात है, कामा धरही बता ना। तो वो लुंगी पहिन के आथे अउ पंखा ला ले जाथे। अब पंखा लेगी तहाँ लगा दीस, लगाए के बाद का मतलब, पंखा चालू हो गए। अब हमर से का मतलब है ओला, पैसा भाड़ में जाए रवि। पंखा चालू हो गए, मस्त नींद के चैन सोवत हे, एती बर निहार के नहीं जा। अगर वो आत्मा, वो प्राणी कभी कभार मोला ये मेरन नजर में आ गए, तो मैं कुछ नहीं बोला ओला, आदमी ला कुछ नहीं बोला, लेकिन वो आगे से का बोलही पता है कि सुन ना, पंखा यार लेगे हंव तेने दिन ले साले ला, कइसे किरकिर, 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 किरकिर थोड़ थोड़ आवाज आथे, थोकन आके देख लेते भाई, हैं, रात कन साले नींद नहीं परा है। अब का करबे, अब पैसा तो फंसे हे वहाँ, हैं, मैं कहेंव लालच में चल रे, साले देख लेथन थोड़ा बहुत के कुछ कहीं प्रॉब्लम होही बना दहूँ, पैसा फट ले दे दिही। ऐसे सोच के विचार के मैं अपन जाबे यार, अब सोच विचार के जाबे तहाँ देखबे तब हे ना भैया, नहीं तो बाजत हे। तो वो का कही, वो ये बोलही कि भैया ये है, अभी अब कैसे यार पता नहीं तैं आए त नहीं बाजत हे, नहीं तो 11-12 बजथे ना, रात होथे, शुरू शुरू नहीं बाजय, ये जैसे 11-12 बजथे ना तो साले ला बाजे ल चालू हो जाथे। अब एखर चक्कर में हमन नहीं सोवन रात भर। अब ले बता, अब भाई तोही मन बतावा यार, 11-12 बजे साला ल मैं अपन डौकी लइका ल छोड़ के का ओखर घर में पहरादारी करहूँ 150 रुपया में? ये आप मन, ये एक ठो केस नो है ना, मैं एक ठो केस नो है, ऐसे नहीं सन मैं दसों बीसों ठो आया हवा मोर मेरा। ऐसने जो बोलथे, ये अभी कैसे यार तैं आयस त नहीं बाजत साले ला, ये है ना 11-12 बजथे तहाँ बाजे ल चालू हो जाथे यार, एकदम साले ला ना कंझट में नींदे नहीं पड़े, रात भर नहीं सोन भाई हम कहिथे। अब ले बता, अब एकदम रोए गोल धर ली, हम रात भर सोए नहीं, अब मतलब वो पंखा के चक्कर में ओस नहीं सोए, नहीं सोही त बीमार पड़ जाही, बीमार नहीं पड़ही कहूँ मर मुरा गे त इंजाम मोर ऊपर लाही, मोला फांसी दे जाए। अब ओखर चक्कर में मैं 150 के चक्कर में चुप कर फिर आ जाता हूँ। टार रे दादा, मर मुरा जाए तो मोर 150, 150। ये कहानी है भाई, ये आत्मा, ये परमात्मा, ये प्रभु, ये ऐसन आदमी मन के कहानी हवय। तभे मैं कहता हूँ यार, हैं, कि ये लुंगी में एक आध ठा जेब भी देती त मोर पैसा आ जाती, ये कहानी नहीं बनती। ये प्रकार के रहिस भाई, ये आत्मा मन के कहानी, ऐसे नहीं सन प्राणी लेके आबो कोई अलग प्राणी, अलग कहानी, है ना। ये काबर ये धरती में विचित्र नाना प्रकार के आदमी हर, नाना प्रकार के किस्सा कहानी रोज घटत रहिथे। लेके आबो कोई मजेदार, है ना, मसालेदार आप मन के बीच में। मैं कहूँ, माइंड फ्री रखो, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर बोली भाषा ला बगराते रहो। जय जोहार, जय नमस्कार।